तोर बर्थडे हे, त के साल के हो जाबे अभी? 41। दोस्तों, ये भी पापा के बर्थडे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत है हमारे आज के एक नया ब्लॉग वीडियो के साथ। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू और बेल आइकन के बटन ला क्लिक कर दू। तो संगवारी हो, तबियत अभी ठीक नहीं है तो अजीब से दिखत हूँ। मैं सबसे ज्यादा तोड़े हूँ ना। एक चीज दिखाना चाहत हूँ। हमर घर अतना सारा मुनगा पकड़े हे मधु। हमर घर मुनगा बेचने जाने वाला है संगवारी, मोर भाई है ना रे। एमन मुनगा तोड़त रही संगवारी हो, हमर घर धंधा करथे मुनगा के। नमा। फंसे रे गधू। भयंकर सारा फंसे भी है। एक के निकालेस का रे? और वो देख कितना सारा गिरे पेड़ के नीचे में। कहाँ रे? वो देख, दो तीन ठन हेबे। मधु ओती खोजबीन करे बर गे हे संगवारी हो मुनगा के। दिखत या? ओ दे उतना सारा उधर के लावत हे। अब देख कब तक है वो पूरा बांध होला। सब ए 20 रुपए, 20, 20, 20, 20, 20, और मन 20, 20। पूरा कम से कम 300-400 रुपये बेचाएगा। ते जाबे त? हाँ। कती जाबे? खेती जाना चाहिए। संगवारी हो, देखो, ये हाथ दे कतना सारा फरे हे मुनगा ह। अइसने हाथ में टूट जथे, ए दे। हाथ में पकड़ावत हे सब मुनगा मन ह। जे मन ला चाहिए रही, कमेंट कर दू, हमन ह होम टू डिलीवरी घलो करथन। ना मधु? मधु जाही संगवारी हो, आप मन ला दे बर। अउ काकर काकर घर में मुनगा के पेड़ हे, तेला कमेंट में बताहू, ठीक है? अउ मोर साइकिल ला मोर भाई धोए हे बने छुक छुक ले, पूरा दलिद्दर टाइप के हो गे रिहिसे बे। तो मोर भाई तोड़े हे, धोए हे। ए दे, ओकरो ल दिखात हे संगवारी हो, ओकर गियर वाले साइकिल हरे ए दे। ए गियर हरे, मोरो ल दिखा कहात हे, ए गियर हरे। मोर से चलेच नहीं एकर साइकिल ह, अउ ए सबसे मोर पुराना साइकिल हरे, जेला अभी मोर बहिनी चलाथे। न मधु, है ना? तो संगवारी हो, अउ का बोलो, ये दे बस एकर मन के चलत हे अभी। तो संगवारी हो, अभी चलथन मोर कपड़ा उपड़ा निकाले बर। अच्छा नहीं लगत हे कइसे, ते कल मैं कूलर में सो गेंव ना, गर्मी, ठंडी से, मतलब बरसात चलत हे, पानी गिरत हे, मैं कूलर में सुत गेंव ना, त तबियत खराब हो गे मोर। और शॉप भी जाए का आज मन नहीं करत हे, कल एग्जाम भी मोर लास्ट बचे हवे, पर ऐसे लगत कब खत्म होए और कब सुकून मिले। हमन ला तो एकदम टाइम ही नहीं मिले कोई चीज के भाई। शॉप भी जाना है मोला। क्या कर सकते हैं, आदत से मजबूर हैं। अब ठंडा पानी पिए घलो मनेच करथे। हाँ संगवारी हो, मोर बहिनी पुतरी बनाए हे, ओकर एक से एक कलेक्शन रथे। दे ये लोग पुतरी बना, बाल ला लगा हे, दे एक ठा रुमाल के बना हे, टिकली मन ला लगा दे हे दे। एक से एक काम चलत रथे संगवारी हो। मोर कपड़ा ल दिखात हूँ, अतना कन पड़े हे, लेकिन रोज सोचथों काला पहिनों कहिके, अउ नया नया ले कभी मन करत हेवे, अभी सैलरी मिले हे ना तेकर कारण। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, मिलथन अब मैं। संगवारी हो, आज हमर पापा के हवे बर्थडे और आप बोल ना चाहते हो, कर सकते हो हमर पापा। त कैसे लगत पापा? नाइस। तोर बर्थडे हे त के साल के हो जाबे अभी? 41। अवे हो कर डोकरी हरे संगवारी हो, ओमिका, ओमिका। ओमी। एती देख, एती देख, एती। जय जोहार बोल दे तो। जय जोहार बोल। जय जोहार बोल। जय। तो संगवारी हो, अभी हमन बर्थडे सेलिब्रेशन करने वाला हन, ऐसी छोटे से, ठीक है। वो पापा मम्मी सबके मनाथन बर्थडे, तो आज पापा बर्थडे है। और ये देख सकते हो केक। हाँ, ते खा। अरे खुश होवत हे भारी। ये। कैसे लगा संगवारी हो केक हा, कमेंट में जरूर बताओ। तितली भी दिखला रे, बर्डमैन ला। वो भी कम मत दूर है के। तितली दिखा। तितली प्लास्टिक। बटरफ्लाई। और मधु अभी लगात हे अभी हैप्पी बर्थडे गाना। ये हमारे होम थिएटर। तेरी मम्मी का बर्थडे। चलो चलो वो आरती उतार। तो संगवारी हो, अभी हमर पापा के आरती वारती उतारबो। तितली देखो एदे, मस्त सुंदर दिखत। 3.0 BT हरे ना? अरे 3 OBT। 3, 3। 3। चलो केक काटो। Happy birthday. ये अपना भाई है। ए ले, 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 ले। Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. संगवारी हो, मैं केक काट के, पापा केक काट के, ओए दे मम्मी लोन पहले अपन डोकरी खवात। पापा देख एती। देख ना। ठीक है। अरे संगवारी हो, अमिका। Happy birthday to you. Happy birthday. जा ना रे खवा। अरे कोन ला खवाऊं मैं? पापा ला। छोटे से काट पापा वाला। चल नहीं, अभी इसी काटता हूँ, ऐसे करता हूँ। ये तो संगवारी हो ला। हाँ, चल तो ले, खिलाऊं। पूरा केक के। बिट्टू देख, देख रे। चलो, चलो, ना। हो गया। दोस्तों, पापा के बदला। पापा के बदला बिट्टू खवात हे।